सबसे पहले देव के देव महादेव के चरण में प्रणाम बा। हमार प्रणाम स्वीकार होखे। धरती पे बैठल धरती मैया के चरण में प्रणाम बा। हमार प्रणाम स्वीकार होखे। 33 कोटि देवी देवता के चरण में प्रणाम बा। हमार प्रणाम स्वीकार होखे। जितना भी यूट्यूब के माध्यम से देख रहल हमार गुरु भैया गुरु बहन लोग के भी चरण में प्रणाम बा। हमार प्रणाम स्वीकार होखे। ताई हम अनिता शिवानी रउआ सबके बीच में एगो बहुत सुंदर शिव चर्चा गीत लेके आइल बनी। उम्मीद करतनी गीत रउआ सबके बहुत पसंद आई। यदि पसंद आई तो कमेंट बॉक्स में हर हर महादेव जरूर लिखब और अनिता शिवानी पर अपन प्यार दुलार बनवले रहब। ई गीत ऐसन बा, मैया पार्वती जी परेशान हो गई बनी भांग पीस पीस के और कहतानी शंकर भगवान से धमकी देतानी, कहतानी लड़तानी झगड़तानी कि अब हम ना रहब, अब हम नैहर जातानी। भांग पीसत पीसत हमार माथा दुखा गइल बा, माथा के साथ साथ हमार कलाई भी दुखा गइल बा। तो छोड़ छाड़ के कैसे जाए के बात करतानी मैया पार्वती। आई रहे सभी गीत संगीत के माध्यम से सुनल जाओ। यदि पसंद आई तो कमेंट बॉक्स में हर हर महादेव जरूर लिखब। आई सुनल जाओ। हर हर महादेव, हर हर महादेव। रात दिन